देखिए भैया, हमनी के दुर्गा पूजा करी ला जा। दशहरा में जौना माई के मूर्ति जी बनावेला वो विश्वकर्मा जी के कृपा से ही बनावेला। यही से विश्वकर्मा जी के एगो भजन गा के आप सबके बीच में भेजत तनी। काहे कि उहाँ के विश्व के रचयिता हई, उहे के कृपा से गाड़ी और कार चलेला, उनका मर्जी से दुनिया संसार चलेला। और जितना ड्राइवर भाई सब बानी जा, जितना कंप्यूटर वाला भैया बानी जा, ये आप सब खातिर विश्वकर्मा जी के भजन स्पेशल जाता कि सुबह सुबह कोई भी भाई अपन गाड़ी चालू करी है, कोई भी भाई अपन कंप्यूटर चालू करी है, तो भजन के सुबह सुबह जरूर सुनब सबे। विश्वकर्मा के महिमा महान बाटे, विश्वकर्मा के महिमा महान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के महिमा सवारी ना सब कर कारज सवारी ना, बाबा विश्वकर्मा की सब कर कारज सवारी ना, सब कर कारज सवारी ना, जानत जहान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के। इनका कृति के अभियो तक लंका निशान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के महिमा महान बाटे, बाबा तो विश्वकर्मा के।
विश्वकर्मा के